सवेरे सवेरे पहुंच गेलियो स्टेशन रोड के कृषक सेवा केंद्र। काहे यहाँ से सब बीज विक्रेता और प्रगतिशील किसान सबके बरौनी जाना है को। डेल्टा बीज कंपनी है, ओकरे मीट है और लकी ड्रा कार्यक्रम में भाग लेवे तो है। देखो गाड़ी पर बैठ के हम सब पहुंच गेलियो हाथी दह वन भी है को, इसलिए कुछ इंतजार करे पड़ रहा। रेलवे लाइन बन रहा, ये गंगा नदी है, कौन नदी है, कौन नदी है देख लो, नया नया भी बन गया। सिमरिया घाट है। सिमरिया घाट हाथीदह के पास देखो 6 लेन जे गेले गंगा जी के ऊपर से, वहां भी कुछ जी टहल बुल रही। बाद लोग पहुंच गए बरौनी के होटल युवराज डिलक्स और गेटे पर डेल्टा के देखो welcome के बोर्ड लगल हलो। हम लोग सब बारी बारी से होटल के अंदर प्रवेश कैलियो। डेल्टा कंपनी के है समझदार किसान का भरोसा, एकरे मीट है को यानी मीटिंग है। यही हम भी प्रगतिशील किसान के रूप में पहुंचलियो है। आगे दिखेबो की और लो कहते के साथ चाय पी के हॉल के अंदर प्रवेश कैलियो। नवादा वाला टीम के हॉल के अंदर प्रवेश कर रहे पहले बिहार के कोने कोने से और सब जे भी किसान एलथिन हल सब कुर्सी डटिया रहल और बाद हम सब अपन कुर्सी डटिएलियो। ओकर बाद पूरे जे कंपनी के चीफ हलखी सब दीप प्रज्वलित करके विधिवत कार्यक्रम के उद्घाटन कैलथिन। मनोरंजन के लिए गीत और संगीत के भी एकदम मनमोहक व्यवस्था कैल गेल। लंच के बाद सम्मान समारोह होले, जरा में टारगेट से अधिक बीज बेचे वाला दुकानदार सबके सम्मानित कैल गेले। जी mister Suresh sir, please welcome on the stage mister Suresh sir Nawada, जिसने हमेशा से निभाया है अपना वादा, वो लड़ने वाले हैं Nawada. Thank you sir, welcome sir. इनका साथ साथ कई प्रमुख बीज विक्रेता और डेल्टा के सेल्स एवं मार्केटिंग अफसर धनंजय कुमार जी के भी सम्मानित कैल गेले। थका ये मोमेंटो और साथ में बजाज का जूसर मिक्सर ग्राइंडर, आपने जो मेहनत की है कंपनी नंबर 1। कान कान मिटावे के लिए बीच बीच में सूप उप भी चलावल जा रहा। डेल्टा के गेहूं योजना लकी ड्रा उत्सव और धमाकेदार दिन के अवसर पर बिहार के कोने कोने से बीज विक्रेता और प्रगतिशील किसान सब आल हलथिन ई बरौनी। आ यहाँ देखो डेल्टा के रोशन जी रजिस्टर लेके जे जे आल हलथिन सबके दस्खत उस्खत करवा रहलथिन है। ई मौका पर कुछ बीज विक्रेता भी अपन अपन विचार व्यक्त कैलथिन। डेल्टा एग्रोजेनिक प्राइवेट लिमिटेड के गेहूं योजना लकी ड्रा के कार्यक्रम में उपहार और पुरस्कार के तो मत पूछो, गरगद्दा मच गए। जितना दुकानदार एलथिन हल सबके कुछ न कुछ लकी ड्रा में निकलबे करे, टीवी फ्रिज सब कुछ निकल, यानी छोटका से लेके बड़का सामान तक। हद तो तब हो गए जब रोसड़ा के एक दुकानदार के बुलेट गाड़ी मिल गए। इस मौका पर डेल्टा के रीजनल मैनेजर मनोज कुमार के द्वारा मंच पर हमरो प्रगतिशील किसान के नाते उपहार देकर के सम्मानित कैल गेले। Bye bye Barauni.